गीता रो 16वें अध्याय रो महात्म से। इया में की लिखल से, ई तमनु हंभरावां। श्री नारायण केवा लाग्यो, ए लक्ष्मी, सोठ नाली एक शहर से, उआ में खड़क नाली एक राजा तो, सो डाढो धर्मात्मा तो। उआरा राजा रा राज में घर घर ठाकर धुआरा हता। मोणे नत ठाकरों री सेवा करता। अय मोटी मोटी उआ शहर में जायों ठाल हती, जोने सोन रा दरवाजा हता। राजा डाढो संत सेवी हतो। अय उआरी परजा बे डाढी संत सेवी हती। अय राजा कने घणा हाथी हता, जो में एक हाथी तमाम मस्त हतो, जो पहलवान ने कने बे आवा न देतो। अय जेको पहलवान उआ कने से, उआ ने मारी नोखे। हाथी रे पगों में जंजीर बंधावी पड़े। राजा देश विदेश रा मोणे तेड़ाया, अय इनाम राख्यो के जे कोई आ हाथी री मस्ती लाशी, त्याने इनाम दीधो जाशी। उआ हाथी रे कणे बे मस्ती न लाथे, अय न कोई उआ कने जे। हाथी राजा रा मंदर रे आगे बैठो रेतो, के महल इलउल से ते डाढो दुख पड़्यो थे, अय मोणे पड़्यो मारे, अय जेथी से उथी डाढो दुख पड़्यो थे। राजा ऊ हाल देखिन डाढी गणती में पड़्यो गुजारे। राजा घणे उपाय कर्या, पर कुछ बे कीं न वर्यो। एक दी ऊ हाथी शहर मथू आवे रियो, उआ होमो एक संत आवे रियो। अय मोणे साधु ने कीधो, ए संत पलेर थी, अय नका तूने हाथी मारी नोखशे। संत कीधो, श्री नारायण माथे राखो, जे मारो मोत इयोर हाथों थेणु होशी, ते अवस बे थेशी, नका हाथी शे केड़ी से, जो मुने मारशी। मोणे कीधो, ए संत, ओ जानवर से अन याने थारा ज्ञान री केड़ी खबर पड़शी? श्री नारायण मथू ओ की हसमे? ए संत, ए हाथी तूने मारी नोखशी, नका भागेन पलेर थी। संत कीधो, मुने हाथी कब मारशी? अय हूँ परमेश्वर रो प्यारो सों, उआरो भगत सों, जेकड़े मारो मोत इयोरे हाथों थेणु होशी, ते अवस पे थेशी। अम करते हाथी बे उथी आवन पोत्यो। अय हाथी होमो जोयो, अय हाथी साधु ने सूंड थी नमस्कार कर्यो। अय मोणे हसम्यो, इजो तो मारे, पर हाथी खेस नमस्कार करीन उथी उभे रियो। अय साधु कीधो, ए हाथी, हूँ तूने ओळखों रियो, तू अगी जन्म में पापी हतो, हवे हूँ थारो उद्धार करों रियो। अय थारो उद्धार करों रियो, अय तू का चिंता मत कर। हाथी हर हर साधु ने पगे पड़्यो पड़े। अय ऊ हाल देखेन राजा ने जाइन हंभरायो। राजा बे आवेन जोयो, ते हाथी बराबर साधु रे गयो, सूंड ने हेठ करीन ऊभो। साधु कीधो, ए हाथी, तू ओलेर आव। हाथी अगभरो श्री चरण वंदना करे। साधु करमंडल मथू पाणी ले आयो। ए हाथी, गीता रा 16 अध्याय रो फल मैं तूने दीधो। अम केन ऊ पाणी हाथी माथी छटकार्यो। पाणी पड़्या शर्त हाथी री देह छूटी, अय देवतों री देह लीधे, वावन में सड़ीन राजा रे आग्यो आवेन ऊभो। ए राजा, हूँ तूने धर्मात्मा जोणी करीन आवेन थारा शहर में निकर्यो। एड़ो को संत आवे ते मारी मुक्ति करे। हाथी अम कीधो, अय वैकुंठ रवानो थयो। अय पसे राजा संत ने नमस्कार करीन केवा लाग्यो, ए संत, ते केड़ो मंत्र कीधो, जारी करी हाथी रो उद्धार थयो? संत कीधो, मैं मंत्र ते नथी कीधो। बाकी गीता रा 16 अध्याय रो पाठ रो फल उवां रे नेमा दान दीधो। हूँ बे रोज 16 अध्याय रो पाठ करूँ। आ राजा कीधो, ए संत, हाथी अगी जन्म में कुण हतो? साधु कीधो, ए राजा, ए हाथी अगी जन्म में अतीत गरीब रो छोकरो हतो। आए जयो अतीत गरीब रो छोकरो हतो, उवारो गुरु खेस चंगी विद्या सिंख्याड़ी। आई हेक दी उवारो गुरु तीरथ करवा ज्यो, इयारो डाढो आवे नामाचार थ्यो। आए देश विदेश माथू मोणे इयारा दर्शन हारू आवे रिया। पर 12 सालों थी पसे गुरु आयो, पर इयारो चेलो मोटी सभा रे विच में गादी माथे गुरु बणेन बैठो तो। आए इया मन में ऊ ख्याल कर्यो के हवे जेकने इयारे आग्यो आदर सत्कार कर्या हारू उठी, तो मारो मान घट जे राशे। ऊ ख्याल करीन आंख्यों खणी बंद करे। गुरु हजमे लीधो, इये मुने देखेन आंख्यों खणी पूरी, पसे खेसे श्राप दीधो के ए औंधा, तू आपरी औंधाई में औंधो थ्यो, आए मुने आदर सत्कार करीन बे माथो नथी टाकतो, आए आप आंख्यों बंद करीन आए बेही रियो। हवे तू मारा श्राप रे करे, तू हाथी थी। पसे चेलो सीधो थ्यो, आए केवा लाग्यो, गुरु, तमारो श्राप टरशे ते केदी बे नी, पर हवे दया करीन हंभराओ, मारे मुखते वरी कम करीन थेशे। तय गुरु ने दया आवे, केवा लाग्यो, जयो तूने 16 अध्याय रो पाठ रो संकल्प धरशी, तयो थारो उद्धार थेशे। आ तो हंभरी राजा पे पाठ करवा लाग्यो। आ राजा ही पुट ने दे आप तप कर्या हारू रवानो थ्यो। आ रोज गीता रा 16 अध्याय रो पाठ करवा लाग्यो। आ एक परम गति ने प्राप्त थ्यो। श्री नारायण केवा लाग्यो, ए लक्ष्मी, ए 16 अध्याय रो महात्म हतो जो मैं तमने हंभरायो। ए श्री भागवत गीता रा 16 अध्याय रो महात्म पूरो थ्यो। हरि ओम नारायण विष्णु भगवान परमात्मा।